नमस्कार, प्रणाम, गोड़लातनी। हमारा नाम है KL चौहान। भोजपुरी में पहला मोटिवेटर। रउरा बात बहुत बेहतर जानता नहीं कि ए बेरा भोजपुरी में बात करे वाला क्यों ना आई रहा। रउरा से बात करे वाला, रउरा के समझावे वाला, रउरा के गाइड करे वाला, रउरा के मार्ग दिखावे वाला हम आगे बनी। सबसे पहले निहोरा करे, निवेदन करे, रिक्वेस्ट करे, गुजारिश करे कि हमारा चैनल के सब्सक्राइब कर दी, लाइक करी, वीडियो पसंद आए तो करा के शेयर करी, ना पसंद आए तो अनलाइक भी करी। कमेंट में लिख दी कि वीडियो काहे ना पसंद आई, हम ओके सुधार कर ले। पिछला वीडियो में हमने के बात कैले रहनी जा कि आकर्षण के सिद्धांत एगो ऐसा सिद्धांत बा जौना से दुनिया बंधल बा, लेकिन कुछ कम लोग के मालूम बा कि आकर्षण के सिद्धांत काम कोने करेला। वही पर जितना भी हमारा जानकारी बा उ बात हमरा से कल चाहता नहीं, बतावल चाहता नहीं, काहे से कि आकर्षण के सिद्धांत हम अपना जीवन में लागू कैले बानी और ओकरा से हमरा बहुत लाभ भइल बा। रउरे कामयाबी से आकर्षण के सिद्धांत के पहला शर्त कि अगर रउरी कामयाबी से और लोग के भी फायदा होत होई तो आकर्षण के सिद्धांत 100% काम करी। रउरे कामयाबी से लाखों लोग के फायदा होखे अलावा लाखों लोग के दुआ रउरे से काम करता तो यकीन मानी कि रउरा कामयाब अवश्य होखे। पहला शर्त कि लोग की कामयाबी, रउरी कामयाबी से लोग के कामयाबी जुड़ जाए के चाहिए, तब जाकर के आकर्षण के सिद्धांत काम करी। लोग के दुआ बा कि रउरा कामयाब होखी। अपने आप पर, अपने आइडिया पर रउरा यकीन रखी। जरूर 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 ये हमार प्रॉमिस बा कि आकर्षण के सिद्धांत काम करी। हम ये वीडियो 4 एपिसोड में बनावे के कोशिश करतनी। पहला वीडियो रउरा देख लेनी आकर्षण के सिद्धांत पर, हम ओके भूमिका बनौनी। दूसरा में हम 2 इनिशिएटिव कोने में लिखल जाई उ बताए। ओकरे बाद वाला में 2 एपिसोड और आई, ओकरा के सगरी बारी बारी से रउरा देखे के बाद देखी। अब रउरा पूछे कि आकर्षण के सिद्धांत काम कोने करेला, ओके कैसे जांचल जाई, तो हम बता देतनी। एगो एग्जाम्पल दे करके एगो उदाहरण दे देतनी कि रउरा मोबाइल यूज करतनी, रउरा नहीं जाना जे रउरा जैसे फोन करेनी तो इनमें से आवाज या वीडियो भेजनी तो वीडियो या सब कुछ कोने ना होता आवता जाता, रउरा जानकारी नहीं है ये बात के, लेकिन फिर भी यूज करता नहीं ना। रउरा दवाई खा लेनी, दवाई कोने में जाके काम करेला, रउरा बीमारी ठीक कर देला, रउरा जानता नहीं कि उ कोने काम करेला, नहीं जानत। उ कोने का केमिकल लोचा होला, कोने का केमिकल रिएक्शन शरीर में करेला, ये हमने के नहीं जानत। यहाँ तक कि बहुत बढ़न बढ़न डॉक्टर लोग के भी नहीं मालूम हुई जे कोने उ दवाई जाके काम करेला कि उ ठीक हो जाला। सबके उ बताई जे पैरासिटामोल खइले से बुखार उतर जाई, लेकिन उ काम का करेला ये जानकारी बहुत कम लोग के होला। वही तरह से आकर्षण के सिद्धांत पर ओरा यकीन करे के पड़ी कि ई काम अवश्य करी। चलिए आगे बढ़तनी। हर आदमी के जीवन में कुछ न कुछ लक्ष्य होई। जे कुछ नहीं करत ओकरा कुछ न कुछ करे के लक्ष्य। जे विद्यार्थी बा पढ़ता उ पढ़ लिख के कुछ बने के लक्ष्य। जे वकील बा, छोट वकील बा तो बड़हन वकील बने के लक्ष्य। जे डॉक्टर बा वो अपन हॉस्पिटल या नर्सिंग होम बनौला के लक्ष्य। अगर पहले ही से हॉस्पिटल या नर्सिंग होम के मालिक बने तो हॉस्पिटल के चैन बनौला के लक्ष्य। अगर उरा व्यापारी बानी तो छोट व्यापारी बानी तो बिजनेस ग्रुप बनौला के लक्ष्य। अगर उरा नेता बानी छोट तो बड़हन नेता बनना के लक्ष्य। अगर उरा अध्यापक बानी तो प्रिंसिपल बनला के लक्ष्य। अगर उरा कवि बानी, कवि तो छोट कवि बानी या बड़हन तो विश्व पटल पर जाकर के सितारा की तरह से चमके वाला लक्ष्य। अगर थोड़ी सा मजाक के मूड में अगर सिंगल बानी तो गर्लफ्रेंड या बॉयफ्रेंड बनावला के लक्ष्य, इत्यादि इत्यादि इत्यादि। सब केहू के जीवन में लक्ष्य बा। चलिए अभी ये लक्ष्य तो बन गई, लक्ष्य के प्राप्त कैसे कइल जाए। सबसे पहले शर्त बा कि रउरा ये देख ली कि का जो रउरा लक्ष्य बनौले बानी ओकरा काबिल भी बानी या खाली हवा में बना देले बानी। चलिए अगर अंतरात्मा से आवाज आवता कि हाँ जी हम ये लक्ष्य के काबिल बानी, तब अगला स्टेप कि वो कामयाबी प्राप्त करे खातिर का इनिशिएटिव लेता नहीं। अगर रउरा वो लक्ष्य की तरफ रोज एक कदम बढ़ावता नहीं कि ना, कौना कौना लोग से परहेज करे के बा, उ लक्ष्य में के बाधा होता, केकरा के जोड़े के बा आ केकरा के छोड़े के बा, ई बात रउरा मालूम होके के चाहिए। सबसे पहले काम करी, कागज पेन उठाई, आपन उ लक्ष्य के प्राप्त करे खातिर का औजार चाहिए, का योग्यता चाहिए, का अनुभव चाहिए, कौन कौन लोग सहयोग करी,
उ लिस्ट बना दी पूरा नीचे से ऊपर ले 10 20 50 पॉइंट के। और ओकरे बाद से एक और लिस्ट बनाई कि का कोयले से ये लक्ष्य से हम दूर हो जाए, का कोयले से केकरा से अगर हम जुड़ल बानी जुड़ले की वजह से हमरे लक्ष्य में बाधा आ सकेला तो वो लोग के छोड़े के बाद बाकी जितना इनिशिएटिव लेवे के बाकी रउरा से लक्ष्य प्राप्त में ई सहायक हुई तो ई हो गई डिवाइडेशन, ई हो गई कि छांट लेहनी रउरा चलनी से आटा छान लेहनी, बढ़िया चीज रउरा बर्तन में आ गई आ जौन खराब बा ओकरा के अब बाहर निकाल दी। ओकरे बाद से एगो चमत्कारिक बात हम कहल चाहतनी कि प्रकृति भगवान खुदा डायरेक्ट आकर के ये चमत्कार ना करी लो। वो जे नेक नियत रखे वाला लोग होई भगवान का कर लें कि आज से बहुत पहले जब एसी ना रहे, फ्रिज ना रहे, पंखा ना रहे, बिजली ना रहे, गाड़ी ना रहे, तो वो आइडिया जब समय भइल कि अब ये चीज के जरूरत बा तो भगवान वो आइडिया रौरे जैसन एक आदमी के दिमाग में डाल दे कि भाई अब तू फ्रिज बनाओ, आवे वाला समय में लोग के हमारा लोग के ठंडा पानी की पीले की जरूरत पड़ी तो वो आइडिया वो आदमी के दिमाग में डाल देले, नाम तोहार हो जाई आ काम हमार हो जाई, हमरे पब्लिक के हो जाई, हमारी जनता के ठंडा पानी पिए के मौका मिली। तो भगवान वो आइडिया रौरे डाल देले। तो ऐसा आइडिया रौरे लगे जब होई कि सर्वजन हिताय वाला भावना अगर रौरे लक्ष्य से पूरा होत होई तो राउर लक्ष्य ना है, वो आइडिया भगवान दे दिल बने रौरे दिमाग में, जैसे कि बाकी लोग के फायदा हो जाओ, कहीं से वो डायरेक्ट आकर के ऐसा कुछ कह ना सकेले। एक और उदाहरण दे देता नहीं कि ए बेरा कोरोना के समय बा, कोरोना के समय में डॉक्टर लोग भगवान की तरह से हमने के सेवा करता, कोरोना योद्धा जितना भी लोग बा उस सब लोग के नमन करे वाला लोग बा ओकरे के नमन कइल जाई। लेकिन अब यही में एक बात बा कि जब ये कोरोना आयल अब ही कुछ लोग के सवाल आ जाए कि जब भगवाने के सब करे के बाद तो बीमारी काहे बनौले हैं, यही पर चर्चा कबो और कर लियल जाई। लेकिन ए बेरा हम बतावल चाहता नहीं कि यही में एक आदमी के ऐसा नाम हो जाई जो हो सकेला ओकरा के नोबेल पुरस्कार भी मिल जा, ये दवाई पर रिसर्च करे वाला लोग के बहुत सारा अभी रिजल्ट आई, अभी तो बिया बोवाइल बा, एक फल कोने निकली ये भविष्य के गर्भ में बा। वही तरह से रउरा सबके हमनी के अपना लक्ष्य के प्रति आशावान होकर के सर्वजन हिताय वाला लक्ष्य जरूर बनाई। अगर रउरा वकील बनी, डॉक्टर बनी या और ही कोनो व्यवसाय में बनी और ऐसा लक्ष्य बा कि हम ऐसा एगो हॉस्पिटल के चैन बना दी जेमें कि बहुत सारा लोग के कम पैसा में इलाज हो जाओ, तो यकीन मानी हॉस्पिटल के चैन जरूर बनी। काहे कि उसमें पब्लिक के फायदा जोड़ता नहीं, पब्लिक के फायदा जब जोड़ के आ काम करे तो प्रकृति भगवान देवी देवता राउर साथी संघाती सब लोग सहयोग करी, कुछ दिन लेना करी। एक एग्जाम्पल और दे तनी कि मान ली तू आदमी भगवान से भेटा गई, दोनों आदमी कहता कि हमरा के 1 करोड़ रुपया चाहिए, 1 करोड़ रुपया चाहिए। एक आदमी कहल भगवान पूछले कि तारा लगे 1 करोड़ रुपया के का करबा, तो एक आदमी के पूरा विवरण बांटे कि 1 करोड़ रुपया आई तो इतना ही भेजा धर्मशाला बनवा दे, भेजा हई बना दे, भेजा हऊ करवा दे, भेजा सभी लोग के फायदा के बात लिखवा दे। एक आदमी से पूछले तारा के काहे चाहिए, तो कहले कि हम सोचे हमरा पहले पैसा दी, का लगता पैसा के मिली, जेकरे लगे पूरा विवरण बा, पूरा व्यवस्था बा कि बन जाई है, पैसा मिल जाए तो का हो जाए। वही तरह से रउरा अगर बड़हन लक्ष्य बा, वो लक्ष्य से कितना लोग के फायदा होखे वाला बा, अगर ई रउरा डिफाइन कर देल नहीं तो यकीन मानी आकर्षण के सिद्धांत पर जरूर काम करी। आकर्षण मतलब रउरा अपने आप के एगो चुंबक समझी, वैचारिक चुंबक समझी, जैसन रउरा विचार हुई वैसने प्रकृति रउरा के व्यवस्था रउरे और ढकेल दी और रउरा आस पास एगो ऐसा लोग के कामयाब लोग के चैन बन जाए कि रउरा कामयाब हो जाए। काहे कि कुछ लोग ही बा जे सर्व जनहिताय के भावना से काम करता, और वह लोग के सब पूजनीय बा। वो चाहे हमनी के कह सकल फलाना नेता गलत, फलाना नेता सही, फलाना अगड़म जगड़म सब कहल जा सकेला, लेकिन यकीन मानी शुरुआती दौर में उस सबके भला वाली बात सोचले रहले तब जाकर के वो बड़हन नेता भइले। ऐसा ना बाद में जाकर के वो भ्रष्ट हो गए, चाहे चोर हो गए, बेईमान हो गए, शैतान हो गए, सब कुछ हो गए। लेकिन शुरुआत जब पहले रहले तो सब जनहिताय के बात रहे। रउरा अगर अपने गांव में ग्राम प्रधान के चुनाव लड़ता नहीं, जब पूरा गांव के भला के बात रउरा सोचे तो यकीनन रउरा ग्राम प्रधान बन जाए बिना खर्चा कैले। लेकिन भावना पवित्र होके चाहिए तब जाकर के गांव के लोग प्रकृति आकर्षण के सिद्धांत काम करी। अब हम वीडियो बहुत लंबा हो जाता है, बहुत जल्दी बात शॉर्ट में खत्म करे, बुझाता है कि एक टॉपिक पर बोले खातिर हमने 5-6 वीडियो बनावल जाई। आखिरी में फिर से वो है एगो निवेदन रही
कि भोजपुरी के बढ़ावे के बा, भोजपुरी के ऊपर उठावे के बा, भोजपुरी के प्रचार करे के बा, भोजपुरी के प्रसार करे के बा। सबसे ज्यादा बार बार सब लोग से भोजपुरी में बात करे के बा, भोजपुरी लोग के सहयोग करे के बा, सपोर्ट करे के बा। जितना भी लोग कौन फील्ड में होके अगर भोजपुरी में रोरा के कहीं कमजोर लोग होता तो ओकरा के सपोर्ट करी। कुछ लोग से रोरा उदाहरण ले सके नहीं कि कहीं रोरा सिख भाई लोग के, सरदार लोग के भीख मांगल ना देखे, काहे कि वो लोग सहयोग करके ओकरा के ऊपर उठा ली लो। वही तरह से रोरा समझे कि ये मेरा भोजपुरी भाषा बहुत कमजोर स्थिति में बा, तो सगरी भोजपुरियन के जब सहयोग करे, भोजपुरियन के सपोर्ट करे, भोजपुरियन के आगे बढ़ाए तो भोजपुरी अपने आप मजबूत हुई। भोजपुरी पिछड़ापन के निशानी नहीं है। भोजपुरी के सगरी जितना भी संस्था काम करते हैं सब कहने के हमनी के संकल्प लिया जाए कि तन से, मन से, धन से सहयोग कर जाए और लोग आगे बढ़ो, खूब पढ़ो, खूब बढ़ो। अब भोजपुरी सब भोजपुरी के संकल्प लेवे के बाद यही के बाद से हम अपन बात खत्म करता नहीं। ये वीडियो में ये वीडियो काफी लंबा हो जाए, आगे आवे वाला समय में ये टॉपिक पर हमने के बात करते रह जाए। एक बार और नहीं हो रहा, निवेदन, रिक्वेस्ट, गुजारिश, चैनल के जरूर सब्सक्राइब करें। अब ज्यादा से ज्यादा भोजपुरी लोग में ये वीडियो के प्रसारित करें, प्रचारित करें, बढ़ा दी, जैसे कि कुछ लोग के भी हमारे वजह से अगर 5 जने के जीवन में भी परिवर्तन आ गए तो हम अपना के धन्य समझे। यही के साथ अपन बात खत्म करता नहीं। नमस्कार, प्रणाम, गोड़ लगाता नहीं।